विश्वास कर लियो और हकीकत री चीज माथे विश्वास नी करे। तो बतावे, राती अबार दो तीन नाचण वाली हाथे लिया था तो, ए बाबूजी, पूरो गांव, मने लागे कोपरा डंडा ही और 11 बजे फेरू लाणा पड़ता, क्यों मने ठा नी। लोग उणियारा जेड़ा तिले काढे, हेंगां रा मोबाइल ऊंचा वेता, कोई देखे मायतां री फोटुआं खांचे। हैं? हेंग रात ऊंचा करियोड़ा, एने घरूं फोन आतो तो बिचूं काटतो, ढक जा करी, वीडियो बणाऊं, पीछे पीछे गोचा करे। अब वीडियो बणा तो खेड़ी रे टकी सुबह। यार आज हकीकत संतां री सत्संग है जो थोड़ो मन में लोगां रे डबांग नी डबां, डबांग नी डबां, किने सुणावां गुरु ज्ञान, उठ उठ भागे, हिरदा बड़ा कठोर रंग नी लागे। ये देसी भजन हरेक को उड़ जने, बाजरी रा होगरा हरेक थोड़ा खाईजे, तो कुरकुरा की चूड़ा कराई। क्यों जलमता ही आईसीयू में घाल दिया सज्जनों, मने कांई ठा फागणो महीनो केड़ो आवे। हैं? हावड़ में जलमे जका लीलो घा देख ले, बिने कांई ठा चैत री आंधी केड़ी हुवे। यार फागण में जलमे जका ने ठा बैसाख री लू केड़ी हुवे। दुख देख्योड़ा ने दुख री बातां याद है। ये सुख पायोड़ा ने, अब जलमता नी इचलकरंजी में ज्वेलरी दुकान बुलाई देवे तो बिने कांई ठा खेत में निनाण करणो केड़ो हुवे। जिंदगी में कोनी देखी, मैं तो होना चांदी बेचोड़ा। तो दुख पायो बिने ध्यान है, दुख क्या होता है। इण वास्ते महात्मा बतावे, दुख में सुमरण सब करे, सुख में करे ना कोई। और जे सुख में सुमरण कर ले तो दुख नेड़ो ही नहीं, घर में ही नेड़ो नी आवे, जे सुख में दो भजन कर लिया वे तो। आज आपां कने सुख है बैठा जणे, देखो सुख एड़ो, बिछाऊ ने बिछावणो आपां रे, पीऊ ने छा आपां रे, बार बार आपणे बीच में सेवा हो रही है। इणूं बत्तो सुख और कठे मिले? महात्मा कह्यो डूंगरपुरी जी महाराज, सत री संगत गंगा गोमती, सरस्वती काशी प्रयागा, यार लाखों पापी सत्संग में तिरिया, डर जमड़ा रा भागा। तेजाजी टेम कॉलेज कोनी, कबीरदास जी टेम स्कूलां कोनी, मीराबाई टेम कॉलेज कोनी, पण आज वे सुनो एड़ी एड़ी डिग्रियां लेने आएगा जका आज अमेरिका में नी मिले। लोग रूस में जावे, भजीड़ा खावे 5-5 साल, तो ही कहे, कांई करियो, डॉक्टरेट करतो 3 नंबर फेल वेगो। हगळो खेत बेचाई दियो, 20 बीघा रो पूनो, पण तोई लार में फेल वेर आयो। यार मीराबाई एड़ी स्कूल ज्वाइनिंग करी जो आ दुनिया रे मांयने सजनो एड़ा नंबर लेने आया, पाछा बे नंबरां ताई कोई पूग नी सके। आपां री हात पीढ़ी खपगी वे ना, तो आपां बे नंबरां ताई, आपां री हात पीढ़ी खपगी वे, तेजाजी री मूर्ति ताई आपां फोटो नी लगा सकां। पूरो घर धोई धोळो कर दियो वां, तो तेजाजी री मूर्ति रे बराबर आपां री फोटो नी लगा सकां। क्यों? आपां ने कर्म ही कोनी करिया। आपां तो कर्म किता करिया, कोई रो घर भंगावणो, कोई थारी मारी करावणी, भाई बहन आपस में गूदड़ा भेळा कराई देणा, हैं? कोई ने अमल हिकाई देणो, बीड़ियां रा फूंका टेकाई देणा, ओ हो, ले, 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 मूछे फूटी, बीड़ी पी, बीड़ी पी, हो, थारे फूटोड़ी को लोन ले। कोई हकरो मार्ग पकड़ ले, तो भचके भी ने ले जा, लेके खाई रे माय। ओ हो। फलाण जी छोरो जितो होशियार बेटा, तावड़ा रा 2 रुपया देर मिराजी फूट लोन में, उड़बड़ पगा छोरो खपतो जाए 3 किलोमीटर। उठे जाए ने कहे, काकू, बा तो दुकान बंद ही, पूड़ी मिली कोनी। और जो मारो बेटो होशियार कोड़ो, पुलिस थाणो धके मिले, बेटा, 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 दौड़ी, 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 दौड़ी। और 2 रुपया रे चक्कर में पूरा कूचा में गलियां में फिरा दे बेचारा। आपरे स्वार्थ रे कारणे लोग दूजा री बलि चढ़ा दे। महात्मा एक भजन में कह्यो भाई, कि दुनिया में जगत में भरम घणो है, नौ नाया नोड़ता अर 10 नाया काती, ए राम नाम री खबर न जाणे फिरे भजीड़ा खाती, पीपल के डोरा बांधती फिरे, अरे थारे घट में बैठो भगवान बारे क्यों ढूंढती फिरे। कांई करे नोड़ता करूं अखंड। अब 9 दिन भूखो रियो, ए 10वें दिन नोड़ता खोल परा, हिनाना पा रखन, कांई करियो, माताजी री पूजा करन आयो हूं। यार बारे उतरता ही चांतरी माथे कोई गाय ऊभी जरे के खपी मरे कन्या की सुबह सुबह अठे मरी है। ए नाई दिया नोड़ता, क्यों भूखा मरियो, इने तू ओछो बोल गो। इने बोले जो तो आपरी माँ नहीं बोल सके, गाय ने ओछो बोले जो तो माँ नहीं बोल सके, माँ तो लागे गाय है। और जलम दे दियो ना, फ्री कर दिया अपन। नौ नाया नोड़ता, 10 नाया काती, एक महीनो तो काती में हिनान करी। ही जावे गाड़ी करोड़ी पुष्कर जी जाऊं हिनान करने, पाछी आता ही गोचर कुत्ता लारे ठुलिया फेंके। वो तो ठीक है, पुष्कर जी में पाणी कम हो, बाकी हबीड़ो ढोंकती ले जाती आना सागर में। हकरो भी पीछे दाटो दियोड़ो। क्यों पुष्कर जी ने भूंडो लगायो है? अब और मुंडे नहीं बोले, पुष्कर जी नाऊं, जबरी नहीं पुष्कर जी तो। यार पछे डोरो लेन पीपली रे बांधे, काई करे? घर में होरा ही कोनी, पीपली रे काचो तागो बांधो। अब पीपली रे डोरो बांधणो जे घर में होरा ही वे ना, तो लोग माचा री बदावणा ले जाए बांध दे पीपली रे। एक ही माचो हाथ कोन राखे, पूरी बदावणा ले जाए, काई करे, होरा ही करूं। डोरा बांधणो होरा ही काच में ही कोन वे। जय हो, जय हो। राम जी राम।